त संगवारी हो, अगर आपो मन के घर में नान नान लइका पिचका मन हावे, त ओमन ला संभाल के रखो, काबर कि बहुत ही खौफनाक मामला राजधानी रईपुर ले आघू आए हवे। 4 साल के एक झन मासूम लइका ह अचानक खेलत खेलत जो है सेप्टिक टैंक म गिर गे। सोच सकत हावो कि कतेक गहरा ये टैंक होही अउ कतेक छोटे से ये गड्ढा हवे, जेमा गिरे के बाद 4 साल के मासूम लइका के मौत होगे। बताए जाथे कि यहाँ राजिम ले यहाँ पर रिश्तेदार के घर म परिवार के संग म जो है गोद भराई के रस्म म शामिल होए के खातिर पहुंचे रहिस हवे। अउ इही दौरान जो है दोपहर के समय में यहाँ खेलत रहिस हवे अउ खेलत खेलत ही अचानक टैंक में कब गिर गे, कोनो ला पता नहीं चलिस हे। जब परिवार वाले मन देखिन हावे कि बहुत देर से नोनी दिखाई नहीं देवत हे करके, त खोजे ल धर लिस हे। अउ जब पता चलिस कि वहाँ टैंक में गिर गे करके, त सब्बो के पैर तले जमीन खिसक गिस हे। पूरा हैरान परेशान परिवार वाले मन आनन फानन में ओला धर के कइसनो करके अस्पताल लेगिन हवे, लेकिन डॉक्टर मन ओला मृत घोषित कर दिस हवे। फिलहाल संगवारी हो, आप मन देख सकत हावो कि कतेक लापरवाही के कारण जो ये जान गे हे। बताए जाथे कि जउन मकान मालिक हावे, हफ्ता भर पहिली वो टैंक ला साफ कराए के खातिर वो गड्ढा ला खुलवाए रहिस हवे अउ ओला ढकना भूल गे रहिस हवे। इही कारण हावे कि 4 साल के मासूम लइका अब जो है जिंदगी के जंग ला हार गे हावे। एकरे सेती संगवारी हो, अगर आपो मन के घर में नान नान लइका मन हवे, समझा बुझा के रखू, देख ताक के रखू, अगर आसपास खतरा हावे त सावधानी आप मन ला बरतना हे।